बजा रनैरा। एक धापा चललै न हरिजी। धाप न हो तो सारा चललै। झूम गेलै हो सुजा हो गांजा बजा कन्हैया। झूमि गेलियै बाबू सब सुजा गांजा बा जरिया ये झूमलो। झूमि गेलियै आए हो झूमिए हो। हो झूमले हो गोसाई बाबा। हो झूमलिया सूजा गांजा ऐ बजा आ। हरिनिया। हाँ स्वामी। आई सूजागंज के भोर पर देखलिए रहे, अमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे। स्वामी। हाँ हरिनिया। कहाँ खसी पठा के मांस के दुकान ये? आय लागल छै कहीं दुकान दौड़ी तोड़ के चलि त नहि गेलै हरिनिया। आय। स्वामी। हाँ हरिनिया। आवाज दो कन्हो एल्मा कलमा हेते आवाज जरूर लगेते। ए हो छो अलमा कलमा भा हो अलमा कलमा। के एते चिल्लाबै छ? भैया तू नहीं पहचाने छो की? भैया हम हरिदास बोले छिए हो। आय हो बोल के गुम क्या भए गेल हो? बड़ा बोलल नहीं जाइए। भाईजी बीमार छ लागे छै की? शायद बीमारे छियै। भैया देखलो है? केकरा देखल कहै छ? अमला कमला के भैया। एल्मा कलमा? हाँ भाईजी। खसी वाला? हाँ हो। तऽ चलि गेल। चलि गेले हो? चलि गेलै। भैया। घिचने घिचने हाय रे हाय रे कने हो वे घिचले जा रहले ये वे वे लागै छौ हरिणिया घिचले घिचले चल त नहीं गेलो। हाक दो ना घुर जेता त घुर जेता। ए हो भाईजी आब घुरे वाला आदमी नहीं छौ। जब दुकान तोड़ देलके त तोड़ देलके। हे भैया भैया हरिणिया हाँ आप की करबो लागल दुकान उसर गेलो। अब कोई जुगती नहीं लागत स्वामी। हरिणिया हाँ चलो चलो जब सूजागंज बाजार आवे रहिए तो एक नदी तालाब में देखिए गिलास भासल जाए रहे। हाँ पागल त नहीं भए गेलिए। हरिणिया कोनो बात आगू से नहीं छै भोल करो। केना लहास के मांस बाबा के भोजन करे। हरिणिया बाबा की जाने गेले कि लाश के मांस से की मधु मांस छे। चलो चलो जल्दी से लाश के मांस तलाश लेबे आ बाबा के भोजन करा देबे। ठीक छै स्वामी चलियो। ठीक छै चला। हे हो पागल जे जाय भैया बाबू भैया हे हो जाई भैया नदिया हो किनार। अवन हो ए हो चलिए भेलै बाबूजी हो। बाबू भैया आहो नदी किनार हरने हो झूमे ए हरिणिया लागे ये नदी तालाब बहि रहल ये। कहाँ स्वामी लहास के उद्देश्य। हरिणिया पता नहीं कहीं लाश भैंस देने गेले हैं? स्वामी हाँ हरिणिया नदी बह रहलैया। नदी खलखल बहि रहल है हरिणिया लेकिन लाश के कतहु उद्देश्य नहीं देखे छियै हरिणिया। स्वामी हैं? हे ओते त नहीं छै। वएह भासल जाइ छै। लागै छै नदी तालाब में लाश कहीं भैंस देने गेले हैं? ई के काने छै हैं? ई की छियै? एकर तऽ बहुते पेट फूलल छै। रे रे बचपौका किया कानै छी रे? बाप रे एकर तऽ पेट फुला के तरंग करले छै। हैं? हरिणिया हाँ भैया जब लागैया वंश के ओर तो जलमै छै कन्हा खोर। बुझलहो ने? पता नहीं कर केना के माछी ताछी के एते लागै छै रे। अरे बा कहै छै ओहो ए अरे अरे ए आय रे बाबा बहुत रंग के एकरा में आवाज छै। स्वामी हैं लागै एकरा फेर फुल्ली धए धए कऽ। नहीं हो। हैं? लागे छै नशा करके मर गेलै। नशा करके मरलै ये। एने मरबे करतै, एने मरतै। अरे की पी के मर गेली रे? अरे बा, ई नशा भांग तो दूर चल जेतै ऊपर। हैं? टांग में बाघी किया लगल छै? वह बाघी लागल नशे में। अरे बाप रे बाप, अरे बाप कहो ओहो। हैं हरिनिया, लावा जल्दी से दरिया लावा। अरे काने काने किया छी रे? अरे कौन विपद पर लो किया ठुनकै छी हे रे? अरे मरलो में काने छी रे। अरे मर गेली रे। अरे हैं, अरे मर गेली रे। अरे स्वामी, अरे तू ने काटहो हमी। ए ओना में तो घोटिए निकल जेते। हमी काट दै छियै। ए किया ना करै छो? नहीं तो जल्दी काट। हरिनिया ठीक छै, जल्दी से काट ले। हे हो काटिए जे जे मैया बाबू भैया। हे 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 बाबू, हे हो, हे हो, की कहै छौ? हे हो, हे हो, हे बाबू, हे रुक जा। ओ बाबा, हे बगल आओ, बगल आओ। ए भाई, ए भाई, बैठाओ जा, बैठाओ जा। अरे बाबा, ए भाई, ए भाई। अरे बाप रे बाप। ए ओ बाबा। हमरा ए भाई, ए भाई, खड़ा भे जा, ए भाई, खड़ा भे। ए भाई। अरे बाप, अरे बाप। ए ओ, ए ओ बाबा, ए भाई, ए भाई। ए ओ बाबू, ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा, आ, ओ बाबू, ए हो, ए करो ना हो। अरे ओ बाबा, श्री राम जय राम जय जय राम। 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 स्वामी। अरे बाप रे बाप। बाप रे, दांत के दांत केना रहे? अरे बाप रे बाप। लागे रे एक्सीडेंट भए के मरलै। लागे छै एक्सीडेंट भए के मरलै रहे। स्वामी। हाँ हरिनिया। आब कौन जुगती लगेबो? हरिनिया चलो चलो, मरर जी के खड़होर में देखलिए गाय खालल रहे। स्वामी। हाँ हरिनिया। हिंदू धर्म में गाय के मांस बैरी होइए। रेशमा। केना बाबा के गाय के मांस खिलेबो? एक बात सुन ले हरिनिया, बाबा की जाने के लिए गाय के मांस की मधु मांस ये। स्वामी। हाँ हरिनिया। लेकिन ये उचित नहीं है कि गाय के मांस महात्मा बाबा के भोजन करे। हरिनिया सब काम तो आगू से घेरे छे हो, जे लेल काम नहीं बने छो, ई काम उचित नहीं छो। चलो चलो जल्दी से काट के चल जेबै। ठीक छै स्वामी, चलो चलो। बगल में जइबै हे स्वामी, बगल जय स्वामी है। अदुत न करो और हो सिया राम बोलो। हरि नाम बोल प्रेम से हो नारायण हरि। ये पदा पदा पहिए स्वामी अपन है दोसार हो। ये कथा पदा स्वामी। एक पदा पहले स्वामी है। ये कथा पदा स्वामी। सफल है दोसा और हो सिया राम बोलो। हरि नाम प्रेम से हो नारायण हरि। जुबिए में गलिए है स्वामी। जुबिए में गलिए स्वामी। प्रेम गलिए स्वामी है। महाराज के करो और हो सिया राम बोलो। हरि नाम बोल भगवान हो नारायण। आँय? कुत्ता कतऽ लागै छै आँय? कतऽ कुत्ता लागै छै? लागैया गाय के मांस। आँय? कने कुत्ता लागै छै? स्वामी। हाँ हरिणिया। कने कने कहलो गाय के खा लेलिए। कने कुत्ता बोलैया? गाय कतऽ खा लेल छै स्वामी? तऽ मरण जी के खरहोर में लाग छै ओतऽ तऽ कुत्ता नहि लागै छै। स्वामी ना। हाँ हरिणिया। कहलो गाय खा लेलिए। अरे वाह, हे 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 हट हट हे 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 तोरा चमड़ा खा ले हे रे हे आ अरे वाह हे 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 तोरा चमड़ा नहीं खा ले छोड़े हे हट ढोर पट्टा हे हट हट हे सब पट्टा हट हट हे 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 ई लागे लागे छै घर पारा रे। अरे बाप रे बाप, हे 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 हट हट हे हे तोरा चमड़ा नहीं खा ले छोड़े। अरे ढोर पट्टा हे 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 जा महादेव जा। अरे बाप, अरे मियां आप की करबो? स्वामी, आप इस संसार में कोई जुगती नहीं। अरे मियां, ऐ संसार में लोग कहते हैं जात के डोम फिरकार एक संत के साथ सत क्या क्या भोजन नहीं करे लगे।